हमारे छोटू भाई मिस्टर शिव कुमार जी, जी हाँ, शिव कुमार जी छोटू जी की तरफ से 501 रुपए का सप्रेम भेंट है। तो चलिए, आपका नाम बारंबार मैं लेता रहूंगा, लेकिन गुजारिश है 50 ग्राम थोड़ा सा अपनी ओर, जी हाँ, पुरुष दीर्घा की ओर आप लोग सड़ जाएंगे। हाथ जोड़ के विनती है, इधर महिला दीर्घा तरफ नहीं आए। और सामने जो लोग भी हैं उनसे निवेदन है, देखिए भगवान पैर दिया है खड़े होने के लिए, खड़े तो हो गए। भगवान पैर दिया है खड़े होने के लिए, खड़े हैं आप लोग, बढ़िया बात है। बैठने के लिए भी कुछ ना कुछ दिया होगा, बैठ जाइए प्रेम से। गुलाबी साड़ी कचिया लाई नहीं है? अरे गुलाबी साड़ी लाने के लिए कचिया लागी नहीं भैया। अच्छा गाना कहा थी, चलो होवी होवी होवी। देखो भाई बार बार इशारा करल जाते रोर मन से, एकदम 50-50 ग्राम हिने सटिए जाऊ नहीं रो रे मन। कमिटी बदले बार बार कहल जाते। तो चलो आइस तो लेकिन हरियर साड़ी पहन के आ है, फिर भी रोर बात के मोई कही देता हूं कि गुलाबी साड़ी कर फरमाइश है, यही नहीं ठीक है। गुलाबी साड़ी लाली लाल रोड में चलना और का करके बतावा धकड़वाला छोड़ा मन फरमाइश करत है कि गुलाबी साड़ी और पूछले हल बताए के नहीं पारत है। और देखो हमर छुआ मन के मैया छुआ मन बताए दिले तोहर से बागरा एनर्जी है मन का, तोहरे तो खाली टेढ़ी बोतल में टिकल है। हाँ गुलाबी साड़ी लाली लाल रोड में धकड़वाला चा। क्या बात है। जब से देखलो मेरे दिल में करत बात जना मस्ती। हाँ।